4 मार्च ते सिंधी शागिर्दनि पारां अयूबी आमरियत ख़िलाफ़ हलायल जदोजहद जी यादि में कराची जे आर्ट्स काउंसिल में तकरीब मुनक़िद कई वई आहे। असां हिते मौजूद अॻवाननि सां ॻाल्हाईंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। 4 मार्च हिकिड़ो शानदार ॾींहुं आहे जंहिंजे शागिर्दनि हिकिड़ो पंहिंजो तारीख़ी किरदारु अदा कयो। उन समूरे पंहिंजे अरसे में सिंधी शागिर्दनि नौजवाननि में उत्साह पैदा कयो आहे जो अॼु ॾींहं ताईं शागिर्द अचनि पिया। शागिर्द तहरीक हले पई। इन करे उमेद इहा आहे त असांखे पंहिंजे माज़िन मां उन्हनि जी चङाइनि मां बि सबक़ु सिखणु खपे, उन्हनि जी कमज़ोरियुनि मां बि सबक़ु सिखणु खपे। अहिड़े तरीक़े सां सिंधी क़ौम पंहिंजे ईंदड़ ख़तरातनि खे मुंहुं ॾेई करे मुस्तक़बिल पंहिंजो शानदार ॻोल्हे सघे थी। असांजी इक़्तिसादी हालत इहा हुई त जॾहिं बि अहिड़ी मज़दूरियूं न हुयूं पर हारी पार्टी जो हैदर जतोई सदाई जेल में रहियो, गुलाम लगारी सदाई जेल में रहियो, पर उन्हनि जे पोयां कुझु न। अहिड़े हालतुनि में सिंध वटि ॿियो को चारो ई कोन हो त पंहिंजी जदोजहद पाण करे। उन में जेको सॼो आहे सिंधी अदबी संगत ऐं रोरियाण शेख अयाज़ GM सैद गुलाम मुग़ल या अहिड़नि माण्हुनि जो किरदारु हो जिन अदबी जदोजहद कई, नजम अब्बासी या केतिरनि दोस्तनि सियासी माण्हू जंहिंजे करे ही हिकिड़ो मजमो तयारु थियो ऐं उन सियासी जदोजहद शुरू की। 4 मार्च हिकिड़ो अलामती डेट इन करे आहे त उन ॾींहं ते स्टूडेंट्स जेकी मुसलसिल तहरीक हुई उन्हनि खे उहे हलाईंदा पिया आया, पर 4 मार्च ते उन्हनि ते जबर थियो, तशद्दुद थियो, रस्ते ते रोके राजपूताना वटि बसियुनि ते हमला थिया, पुलिस आई उन्हनि खे ज़ख़्मी करे जेलनि में उछलायूं। इहो त हिकिड़ो वाक़ियो हुयो, पर असांजे लाइ उहो इन करे इम्पॉर्टेंट आहे छाकाणि त उन वाक़े जे तसलसल खे तव्हां ॾिसंदव त उन महिल शागिर्दनि हिनखे सॼी शइ खे लीड कयो ऐं शागिर्दनि वटि को ख़ासि मनसूबाबंदी कोन हुई, पर हिकिड़ो तसलसल ज़रूरु हुयो ऐं उन्हनि इहो सोचे छॾियो हो त असां सां, असांजी ॿोलीअ सां, माण्हुनि सां, ज़मीन सां ऐं असांजे अख़्तियारात सां जेकॾहिं का ज़्यादती थिए थी त उनखे ज़्यादती थियणु कोन ॾींदासीं। जदोजहद हले पई जारी आहे। एक्सप्लॉयटेशन जे ख़िलाफ़ हुई, उहा एक्सप्लॉयटेशन अॼु बि आहे, अॼु बि असांजी तहरीक हले पई, मुख़्तलिफ़ रूपनि में हले पई, हलंदी, अञा वधीक तेज़ थींदी। 4 मार्च जेको आहे सो उञाण आहे सिंध जी नौजवान सियासी जदोजहद जो। उन वक़्त में वन यूनिट जे ख़िलाफ़ु जेको आहे सो स्ट्रगल हली पई साईं GM सैद हैदर भाई जतोई जी क़यादत में, ऐं उनखे रोकण जे लाइ मसरूर हसन कमिश्नर खे इस्टेब्लिशमेंट जेको अयूब खान जो पर्सनल दोस्त बि हो उनखे मोकिलियो त जदोजहद जो सेंटर जेको आहे हैदराबाद ऐं ख़ुसूसन उन में जेको आहे यूनिवर्सिटियूं ऐं कॉलेज जेके आहिनि उहे इंतिहाई इम्पॉर्टेंट आहिनि, उन ते वञी उहो कंट्रोल करे। पर हिते इतफ़ाक़ सां वाइस चांसलर उन टाइम में जेको आहे सो हाईली एजुकेटेड लॉ नोइंग जो बैरिस्टर हसन अली अब्दुर्रहमान हुयो, हिकिड़ो ईमानदार साफ़ सुथरो माण्हू हुयो। पोइ इन तरीक़े सां हिकिड़े वॾी ज़ालमाना तरीक़े सां हिन खे घुराए करे लाहौर में बंदि कयो वियो। 3 महीननि जे लाइ हिन जे मथां हिते कराची में बंदिश विधी वई, उन जे ख़िलाफ़ु स्ट्रगल हली ऐं पोइ वरी हिननि यूनिवर्सिटियूं कॉलेज बंदि कया त छोकिरा ॻोठनि में हलिया विया, त उते ऑलरेडी वन यूनिट जे ख़िलाफ़ु स्ट्रगल हले पई। पोइ हीअ तहरीक जेको आहे उन में कन्वर्ट थी वई ऐं पोइ वन यूनिट टुटण ताईं इहा हलंदी रही। हिन जदोजहद जेको आहे सियासी बुनियाद बि रखिया ऐं जदोजहद जा बुनियाद बि रखिया ऐं हीअ हिकु उत्साहींदड़ तहरीक बि हुई, उत्साहींदड़ किरदार बि हुआ ऐं उनखां पोइ समूरियूं जेके उहे सियासी पार्टियूं या उन्हनि जूं सरगर्मियूं ऐं ॿिया सॼा मामला थिया आहिनि, हीअ तारीख़ जी तमामु हिकिड़ी अहम ॻाल्हि अहम आहे। हिते केतिरा ई अहिड़ा किरदार हुआ जेके तमामु पॉज़िटिव हुआ, हिकिड़ा ॿिया अहिड़ा किरदार जेके उतां खां उन जदोजहद खां पोइ जेके धंधोड़ी टाइप माण्हू हुया उन्हनि ज़मूरी फ़रोशियूं बि कयूं, उन्हनि क़ौम फ़रोशियूं बि कयूं, पर जिन पंहिंजे वतन लाइ हक़ीक़ी जदोजहद कई उन्हनि जो तमामु वॾो जेको आहे किरदारु आहे। जेॾी महिल सिंध ते नाम वठणु माना कारियर ते पेर पवणु वन यूनिट जहिड़ो ऐलान थियो, कहारी ऐलान थिया, सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो न पिए ॾिनो ऐं सिंध जे शागिर्दनि उन में रोल अदा करे ऐं बाबा सिंध कामिड़ हैदर बग जतोई या हारी कमेटी या वर्कर वन यूनिट खे टोड़ाए ॾेखारियूं। अॼु सिंध जी सूरत हाल में शागिर्द यूनियन वरी बहाल कई वञे जीअं सिंध जे माण्हुनि, सिंध जे लीडरनि खे उत्साह मिलणु खपे। जेको बाबा सिंध कामिड़ हैदर बग जतोई चयो त बाबा सिंधियो सिंध जी मालिकी वठिजो, अॼु मालिकी वठण जो वक़्तु अची वियो आहे। अॼु सिंध उते वञी बीठी आहे जो सिंध जा वसाइल, सिंध जा ॿेट, सिंध जूं ज़मीनूं धारनि जे हवाले करे सिंध जे माण्हुनि खे साज़िश तहत अक़लियत में तब्दील कयो पियो वञे। न फ़क़ति इहा तारीख़ आहे बल्कि इहो हिकिड़ो ओञाण आहे उन्हनि माण्हुनि जे जदोजहद जो जेका उन्हनि वक़्तु उन्हनि वन यूनिट जे ख़िलाफ़ु जेका असां कई
ऐं उन जे मोट में उन्हनि खे जेका तकलीफ़ ॾिसणी पई, जेल भोगणा पिया। ऐं ख़ुशकिस्मती जी ॻाल्हि आहे त उहे शख़्सियतूं अॼोके हिन मेड़ाके में मौजूदु आहिनि। उहे उन सॼी उन दास्तान खे दोहिराइनि पिया ऐं उन दास्तान खे दोहिराइण सां न फ़क़ति इहो आहे त हू पंहिंजो जेको अमल आहे उनखे पिया ॿुधाइनि, बल्कि उहो हिकिड़ो उत्साह बि पैदा कनि था उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके उन जदोजहद में शामिल आहिनि। तलबा तंजीमों का और तलबा जो तहरीक रही है पाकिस्तान में, उसका जो है बहुत बड़ा किरदार रहा है। आज जितने भी अच्छे सियासतदान हैं, अगर आप उनका जो है माजी देखें तो वो किसी न किसी तलबा तंजीम में रहे हैं। तलबा तंजीमों को, तलबा यूनियन साजी को बहाल करना चाहिए। समाज में सियासत होगी, बातचीत होगी तो समाज बदलेगा। अगर समाज जो है गैर सियासी होगा, बेगारगी का शिकार होगा, फिर तब्दीली नहीं आ सकती। तकरीब में मौजूद अॻवाननि जो ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त 4 मार्च ते सिंधी शागिर्दनि जेका जदोजहद हलाई उहा अॼु बि जारी आहे। कैमरामैन फराज़ मीरानी सां गॾु आरिफ नाइच, अवामी आवाज़ TV, कराची। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk